वही तो बतावा कि एकदम बताओ कुंवर पे तो मजा लेते रहे जरूरी बा के बियाह हो गला के बाद तो मजा ली है। अपन तो बियाह करियो ले बाते मान ला हम कहनी कि देखो तू बियाह करला तो तू अपन मेहरारू के लेके सारा सुख कर आए हम अपन मौर से सुख करी लेकिन ना समझे में नहीं क्या होते बतावा कि नहीं रहल बनी मौरत हमर उजे बाते आए फोन पे कौन फोन करो तो कहत बहरी शहरी निकलिए मत एगो जी हमर बाबूजी बड़ ना कहलन कि बचिया तू जानते ना कितना हमार नाम बतेने बतावा सो देखो एने बाची निकलनी मत दिन दोपहर में को गोटो चाची लोग टोकियो देले जा कहां जाता कहां हो अरे तो रोहिता वो है दादा का रोहित वो कहां जाता हो जात रहे तनी खेत घूमे। अच्छा का हाल चाल बता मर्दा के ठीक बा ठीक बाड़ू ना तो हम कहे ना ठीक रहम तारा कोनो दिक्कत बा दिक्कत नहीं के चलो तन से कहां एने से होता घरे से जात रही खेत घूमे तू घूमेलू ना तो का करी का हो गइल हम ना घूमी ना तो ऐसे निकल नहीं नंते बड़ू नहियर हम जा दिन आवी ना तो घूम ला तू तो नैहर में आइल बड़ू तू तो छूटा घूमबू कौनो बात नहीं के बाप न बड़न हमरो पीछे बा एथी जिम्मेवारी बा मर्दा का फोनो आयल हां खैर वो छोड़ तो प्यार वार कर लेता है मर्दा हां केता ना बहुत ज्यादा कैसे हो प्यार एकदम मस्त से करेलन ठीक बाटे हमार प्यार में कोनो कमी नहीं खे। हाँ वाह तो हेलो का प्यारे ना कर निस्तनी का कुछ बोल हड़ुगा ना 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 तो ई बतावा बाल बच्चा ना पहले अभी तक ले बाल बच्चा होई ना अभी मतलब ठहरा नहीं खे ना तो अब तो ठीक बचे ना तक प्यार ना करला ए कह तो प्यारो करेला तली कह तो कि अभी ठहरलो नहीं खे तभी कितना दिन भइल शादी कैला कि ठहर जाई ठहरी ना तन तू ही बतावा कितना दिन भइल शादी कैला तारा साल भर 10 दिन होता टे अभी कौन ज्यादा दिन होता तो छिनार कह ना कि कोई बात ना ठीक बजा कहा जाता घरे को बार तार से बताई हम उ कहा ना हमर ध्यान कहीं और बा कहीं और जाती ना कहाँ तू जान के का करो तो बता दो जा तनी ऐसे टहले मत घूमे जा तनी मन कैला होते बाजार में घूमे के तू हमरा जरी घूमे ना मतलब बनल काम में हमर रुकावट डाल देबू जा ठीक बना ठीक बाड़ू ना हाँ ठीक बनी ठीक बजा बतावा हो कहता ना कि खाली तोहरे से प्यार करी ना पर मेहरारू के छुए तक ने ना आए एक तरह से कहते कि ना भी ठहरलो नहीं कि कहते कि खूब प्यारो करला तो हम कह देते तब हमरा के छोड़ दे से चलो तनी तो बतावा तनी उनकरा तो कह के भेटा गेली अपने बाप कबे के बोले ले बानी माल के आवते नहीं खे हां के जान का करे ले बुझा तक एकरा के छोड़ ही के पड़ी हां बताओ हो बचपने से हम प्यार कर नहीं ऐसे एकरा मोह लागेला कि हम ना छोड़ो आ गेलू आगे नहीं तोहरे बारे में गीते गात रहे हां हां वाह आगे नहीं ना कहां इतना लेट कर लो कोई जान तू हम तारा बिना 1 मिनट ना रह पाइला तो हम कौन रह पाए ना तारा बिना हैं हम तारा बिना रह बोले पाए ले बानी कबे के आवता तो बुझाता कि को कोई जले आदमी आके ना चल गेल एगो कोई बेटा आ गेल ना कोई बेटा आ गेल बतियावे लगल नहीं एगो और फंसा ले बालू का बक करे जाई का कहते रहा हां वो कोई दोस्त बेटा गेली है अच्छा दोस्त बेटा के बोले ले तो करे के चाप देले रहती कुछ गला रहता ना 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 कुछ नहीं। अच्छा ये बताओ हां कितना हमसे प्यार करला बहुत करे ना जितना ना करे को उतना करे ना का शादी से पहले जितना प्यार रहे अभी भी होत नहीं बा उतने बा हाँ और जोन टिक के लाइल बड़ो ओकरा से प्यार नहीं खे ना ना ओकरा तो छुबो ना ओकरा हाथ के खानो ना खाई ना ऐसन का लोड उठ के ले नहीं खा कुछ ना ना ओकरा में टचे ना करी ना हाँ देखिए ना कुछ दिन में भाग जाए अच्छा तोहरे ऊपर रही ना हमरे ऊपर बड़ा हां भरोसा ना की कहता के तब सत भतरी कैसे कहली है कि बहुत प्यार करलन हमरा से जब मन तैसे जैसे मन करला वैसे करेलन जब कहीं ना तब पलंग पे आ जालन जब कहना तब हाँ के लोड अभी भइल नहीं खी लेकिन होखे वाला बा नहीं पता ना काहे लोड नहीं की हो पावत के तोरा से कहला तर मेरा से भेटा लिए तो बतिया लगन तब टाइम भइला इतना बाप रे बाप भेदिए मैं खुल गल का रे अरे तो खाली कहले मैंने चुप रह सोहाग रात के दिन जान तलियो घर जबरदस्ती लगना सब जानी कहे के आज के हम भागे नहीं बहरी तो कहता कि आज के दिन अगर घर में ना रह तो पूछ की तोर शादी सही नहीं खे तो के पता बना अपन मरद से ज्यादा तो कुछ प्यार कहले करना नहीं बस खाली ले ले लेकिन अभी कुछ कहले ना बाकी हो न जाई ना लोड हो जाई फिर बाल बच्चा हो जाई फिर तो तू भुला जब हम हमेशा झगड़े लड़ाई के मुंड में लो हम तो कहि जा कौन मुंड में तू कौन मुंड में आ गेलू तार मेरा
और मुंड खराब कर दिला समाज का कर तो कल का बोले जो तू जाते कोई बेटा नहीं है बे तू झूठी जाके हई बा करेलू चल ना तबे खाली हो जा ठीक बा मेहरानों के कार बीच में लेबे देबे के बा किस मेहरानों बोले? के मार थप्पड़ लग दिया अजी मेरा को मारम थप्पड़ से साले आ गए हे जगह करतनी ई गांव घर के ये हाल चल लेत रहे घूमे जात रहलू हो भर से का पूछत रहू हम मरता के प्यार करेला कि ना तरह से अंदर का घुमई नहीं बनी का तो चपड़ा खसरा हिच के लेके आ रहू आ चार गो जा बांस काटे के रहला 4 गो बांस हां के मर गेल बा चिल्ला तारा सोनियो कनिया के दफन करे के बा बोलिया हां ए तो और ये के मुस मार थो सो ढेरे एक खणी आइल बन सा करे जा का होत रे ए बाबूजी देखी ना है लवंडिया लेके बतियावत तड़न ए बाबूजी लवंडी आइयो बाप रे लवंडी आइयो हां हम लवंडी ले बतियाओ तने डर लगा रे अब हम क्या करे का का कहते जाइला बता हमारी कुछ ना हमने कुछ ना बताओ रे का कहते जाइला अपन कुछ करे खाती ना ये हमसे राही में भेटेला हड़ी ने बाबूजी तो कहत रहे कि जातनी घूमे हम जात रहे खेता घूमे तो भेटेला हड़ी कि तोर मर्द प्यार करलन हम कहनी कि हां प्यार करेलन बहुते अच्छा से एकर से प्यार कराइला ई हम हे ना जो अपने में प्यार करते है सर अरे ना बाबूजी ऐसा कोनो बात नहीं के ई बोलैले बड़न मिले खाती हमरे कुछ दिन में लागत है कि हमरे के छोड़ दिहन साला ना। ये कुल करते रहते ना चाचा तो का पे ले मेरा छोड़ के रे कोरा के ए रे हम कहां बोले ले तक हो ना हो। ये अपने सगले तो समाचार रखे लगल हो समाचार बसवड़िया में समाचार होती है अब कहूं बेटे तो कहूं समाचार न करे के बा बाबूजी रौरे समझा दी तनी देखा ये हमरा से प्यार करलन ठीक है ना तोरा के टिक के ला के रख देले वही ढेर बाते आई हो रमा हमर कोरन फूट गइल कौन का फुटल बारे साफ खड़े खड़े लोग ये कहो कि हमार दिल टूट गइल। हां करे के प्यार नंदली करे भरपूर ते साला त रहते कितना मार तीर की चाहिए नियर हो गइल बड़े देबे ले लेकिन दूसरा के देबे ले साला काम कहीं तोरा के त्रिभावना के देले बिया 4 वाली का तो पता चलल भाई तुलसी के देले बिया जल रे अब हमके डर लगा तो एक से डर ना आता ना साला हां तई जे हमरे रहते हुए ये कुल करो तू तो पहले ही बाली हम कहां कोइले बनी ऐसे करे हरा में तोरा लाज ना लगा था चुप रह आई कैसे चुप रहा ए ठीक बजा दो आज के बता हम कुछ ना करो हमर भतार के छोड़ावल चाहती है कि हम अपने में बना साला ली छोड़ जा अरे तू वाली भाग रही है वो के है ऊ तो भाग जा छोड़ जा आज के बाद हम काम ना करो तो हम कैसन संग रहो नया जवानी छोड़ के होकर पे एकदम पड़त पिछले मेरे साला थे नहीं ठीक सब बचा सीख पर होसन का कोई से मत कर बिया तू हाला कोई से मत कहे छोड़ ओके आज के बाद छोड़ देने चलो चलो हम घर। ऐसा काम ना करो ना ना काम ना करो लेके जाओ तो हेरे घुमा दे हैं ना घुमा मत लेके जाओ चल आओ